अनपढ़ मन के जिनगी अब्बड़ सुग्घर। अब्बड़, अब्बड़। ले, ले, चुपचाप। अब्बड़ ला मारे तीन थप्पड़। बस। कहिया जवाब। अनपढ़ मन के जिनगी अब्बड़ सुग्घर रहाय। ये जो लाइन हे संगवारी हो, अब पहिली अनपढ़ मन के जिनगी अब्बड़ सुग्घर रहाय, अउ काबर रहाय, तेकर पीछू में कुछ कारण हे, अउ सुखमय भी रहाय जिनगी ह, ओकर पीछू कुछ कारण हे। अउ आप मन ला लगत होही कि अनपढ़ मन कैसे खुश रह सकथे अउ कैसे खुश हे, लेकिन कुछ-कुछ तथ्य ऐसे जुटाए हन संगवारी, जेकर माध्यम से हमन लगथे कि पहिली के मन खुश रहाय। अभी ज़्यादा पढ़ लिख डारे हन अउ पहिली भी पढ़े लिखे रहिस हे, त पहिली के आदमी मन वही टेंशन में अउ कुछ-कुछ अलग कारण के वजह से परेशान रहाय। लेकिन जेकर जगह कुछ नॉलेज नहीं है, वो इंसान तो कहीं ना कहीं खुश रही ना। काबर जेकर जगह नॉलेज है, तो इंसान ज़्यादा कुछ खोजे के चक्कर में हमेशा टेंशन में या दुख में रही। त अनपढ़ मन अब्बड़ खुश रहाय। हमर वीडियो देखे बर सब्सक्राइब बटन ला दबाओ अउ ये घंटी ला बजाओ, ताकि आप मन ला दिखे हमर वीडियो सबले पहिली। त इहाँ जमाना में स्कूल नहीं रहाय, अउ रहाय त दूरे दूरे में रहाय। नहीं रहे, नहीं रहे। स्कूल नहीं रहाय। हाँ, त स्कूल नहीं रहाय त कैसे करो पढ़े वढ़े बर? काय करती? अब तो जगह जगह शहर नगर में कई ठन स्कूल। हाँ, हाँ। अउ गंवई गाँव में स्कूल। नहीं ते एको ठन गाँव में रहाय, रहाय, नहीं रहाय। अउ कहाँ के साइकिल, कहाँ के घोड़ा, 2 कोस के भुइयां ला, लइका मन 3 कोस, 2 कोस ला। हमार मन सब पढ़िन, तोर बाबू मन, तोर बाबा मन। त का कथे, रेंगत गड़बेड़ा। अब्बड़ दूर रहाय स्कूल ह, अउ जंगल रहाय। है नहीं? कहाँ के साइकिल? राम के नाव ले साइकिल न माइकिल, दरुहा, दरुहा। त खाए रहते अतका कन भात पेज। तउनो जात ले पच जाए। अच्छा, त पहिली स्कूल नहीं रहाय ना? त दई ददा मन ह स्कूल रहाय, है नहीं? पहिली स्कूल नहीं रहाय, त दई ददा के ज्ञान ह, अउ डोकरी दई, डोकरा बाबा ओकर ज्ञान ह, उहे संगवारी रहाय, है नहीं? पहिली दई ददा मन सिखोय, पहिली कुछु नहीं पढ़ाय, त दई ददा सिखोय, डोकरा बाबा, डोकरी दई मन सिखोय, है नहीं? दाई ददा मन बताय दो, दो हे, दो दे से, हाँ, हाँ। ऐसे कही के। अउ डोकरी बाबा, डोकरा बाबा मन ह? वो मन ह बताय, तहान कहाँ पाबे? हाँ, हाँ। अब तो सबो ज्ञान ला गुरुजी देवत हे। तोला जाना ही स्कूल में, फट जा। हाँ, हाँ, हाँ। त अउ नहीं जाबे त नंडल पाबे। मतलब पहिली जमाना में जतका सिखोय, चाहे जतना ज्ञान मिले, चाहे जतका कुछ भी रहाय, सब दई ददा कारण रहाय। है नहीं? पहिली जिनगी के रद्दा ला, जिनगी के रद्दा अउ काय गलत, काय सही, कैसे करबे त गलत हे, काय सही हे, पाप हे, पुण्य हे, तेला कोन सिखोय पहिली? हाँ, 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 दाई ददा बताय गा। हाँ, हाँ। दाई ददा बताय, दूसर पर घर ह थोरे आही, अपन अपन लइका ला अपन अपन सुधार करे। हाँ, हाँ। अब गुरुजी तो हइच नहीं, स्कूल ला देखेच नहीं हे। गाँव में तो स्कूले नहीं रहे, हमार बेलटुकरी ओतका बड़े थी, त आगू स्कूल नहीं रही। हाँ, हाँ। अब वहाँ कॉलेज ये होवत हे। अच्छा, त उही ला कहात गा, पहिली चाहे गलत करे, चाहे अच्छा करे, ओला, ओकर से दई ददा ल कहाय, काकर लइका हे वो हरे, कैसे, का बिगड़े हे, ऐसे कहाय। हाँ, हाँ। है नहीं? हाँ। त तोरे लइका त आय दइसना गलत करिस हे। हाँ। ऐसे कहाय। पहिली जमाना में वो सिखाय, डोकरी ददा, डोकरा बाबा मन हा, बाबू मन हा, त ओकरे कारण पहिली के मन सब संग में गुरतुर गोठियाय बोली में। उल्टा पुल्टा नहीं करे नहीं। हाँ। अगर चोरी लपारी गलत काम नहीं करे, त परिवार ह सुख रहाय अउ लइका मन घलो अच्छा रहाय। है नहीं? पढ़े लिखे के बाद झगड़ा होत, मारपीट, चाकू छुरी हो जात अब तो। पहिली चाकू छुरी नहीं होय ना, मिल जाय नहीं। है नहीं? अउ अभी तो सब झगड़ा हो जाथे, मारपीट, अउ सीधा मर्डर हो जाथे। पहिली मर्डर कहाँ होय? पहिली मारपीट होय तहन गाँव में बैठका बैठका हो जाय, हाँ, हाँ, हाँ। क्या बोली, बैठका उठका। हाँ। अब तो कहीं बात बर बैठका बैठका पछुआ जात हे, थाना कछेरी हे। हाँ। अब जमाना में। हाँ, त वो उलट कहात हूँ। त पहिली कम से कम मिल के रहाय नहीं सब कुछ। अउ पहिली जमाना में सब तो अनपढ़ रहाय। सब तो अनपढ़ रहाय पहिली जमाना में, है नहीं? त काकरो का जैसे खुशी आय, खुश, हाँ, हाँ, त सब कोई खुश रहाय। हाँ। काकरो का दुख होय त सब कोई संग में रहाय। हाँ। है नहीं? हाँ। अभी तो सब पढ़े लिखे हन कहि के सब, हाँ। मोला का करना है, हाँ। मोला का करना है, ऐसे कथे। हाँ, हाँ। त पहिली काकरो का जैसे मरनी हो रहाय, त मरनी में सब कोई संग रहाय कि नहीं रहाय? रहाय कि नहीं रहाय? रहय। रहय। काकरो वो छट्ठी होय त सब कोई गांव भर आ जाय। आवय कि नहीं आवय, बता? आवे। अब पहिली गांव में एको ठा टीवी हो जाय, एको ठन गा। गांव में एके ठा टीवी, तेला गांव भर में मिल के देखे। हाँ, अब तो कुरिया गनिया हे। कुरिया गनिया होगे नहीं? त चार ठन बेटा हे, चारों बेटा बर हाँ, हाँ। हाँ, हाँ। चारों बेटा बर मोबाइल, चारों बर साइकिल फटफटी। हाँ, हाँ। अब जमाना में हाँ, हाँ। अपन अपन बाई मन बर खोली में टीवी। हाँ, हाँ। होगे नहीं? हाँ। त पहिली अनपढ़ रहे होते बढ़िया रहिस हे, ओकर ले तो। अभी तो सब कोई दई ह ददा संग गोठियात नहीं हे, ना बहू बेटा मन ह तो अपन सास ससुर संग नहीं गोठियात हे। सब अपन अपन मोबाइल अउ कुरिया में खुसरे हे। खुसरे हे नहीं? त पहिली के अच्छा रहिस, धन अब के अच्छा रहिस? अउ तइहा नहीं रहिस दई टीवी मीवी हे। हाँ, हाँ। एक जगह रहतिस, तेला महमा असन ना, आघू चंदपरिहा घर रहिस, त गांव भर के वो दिन नींदे बर नहीं जाय। अच्छा। हाँ। त मोर कहे के मतलब उही संगवारी, पहिली दाई रंग रंग के उतरत हे अउ हाँ, हाँ। काय आही अउ ये डहर ते कोन ना जानी। हाँ, रोबोट आही, रोबोट भाई गे। अपने अच्छा रही, मशीन ह रेंगही अउ सब काम ला करही। ते मुंह ला आ बस ऐसे कर रबे, अउ खवाही भात ला मशीन ह। सब आत हे अब दुनिया में। हाँ। ये बात होई का? हाँ, ऐसे कोई बात। रंग के मशीन, रंग रंग के। हाँ, हाँ। ले धान। हाँ। आधा रात के दौरी फांदे रहते, ते दिन भर घिटोला खात रहते। ले, चल। ते 1 घंटा में पांच गाड़ा धान मिसा। संगवारी हो, पहिली के मन हा अनपढ़ रहा, लेकिन सुघर जिंदगी जिए। अब अभी का हे, पढ़ लिख डारे हन, हर चीज फैसिलिटी आ गे हे, तेकर कारण ना पूरा जिंदगी हा उलझ के रह गे हे। आदमी टेंशन में रही, नहीं सो कुछ न कुछ काम में रही, फुर्सत के बेरा कोई नहीं मिले। तब ओकर सेती बोले मैं हा कि पहिली जे अनपढ़ रहिस ना, ते मन ह जिंदगी में अपन हिसाब से जिंदगी जिए, बढ़िया जिंदगी जिए, अउ काकरो से लेना देना नहीं रहा है। अभी तो पैसा के चक्कर में या फिर कुछ सोहरा के चक्कर में या फिर कुछ कुछ अच्छा करे के चक्कर में काकरो मर्डर करत हे, काकरो अउ कुछ, काकरो चोरी करत हे। अच्छा करे के चक्कर में ज़्यादा पढ़ लिख के या तो अच्छा ऑफिसर बन जथे या फिर गलत इंसान बन जथे। लेकिन मैं पढ़ाई ला दोष नहीं दूँ, लेकिन आदमी के सोच ला दोष देता हूँ कि पहिली के मन ह अनपढ़ रहते हुए भी एक साथ रहय, लेकिन अभी के मन पढ़ लिख के भी थोड़ा से साथ नहीं रहय। त मोर यही कहना रहिसे कि पहिली के अनपढ़ मन ह अब्बड़ खुश रहय। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी।